गई, बस बे कांकरा तितर बितर हो गया। तो मां जगदम्बा ने राजा मानसिंह जी महाराज, जोधपुर दरबार, नौ कोटि मारवाड़ का धणी हा राजा मान। राजा मानसिंह जी मां चामुंडा री भक्ति करता। एक दिन मां रे दरवाजे गया मानसिंह जी महाराज और मां ने हाथ जोड़ कह्यो, मां, दुनिया रे वास्ते राजा हूं, लेकिन थारे वास्ते राजा नहीं हूं, थारे चरणां रो दास हूं। दुनिया मने मानसिंह राजा कहती वेला, लेकिन मैं थारे वास्ते राजा नहीं हूं, थारे वास्ते चरणां रो दास हूं। तो राजा मानसिंह जी महाराज आपरा दोनों हाथ जोड़ मां जगदम्बा ने कांई विनती करी, मां चामुंडा ने बुलावे आज री भक्ति में। और आप सबसे निवेदन भी है, उंदेड़ी धाम बहुत बढ़िया पवित्र मिंदर बण गो है, प्रतिष्ठा भी अपने सबरे आशीर्वाद सूं, गुरुजी रा आशीर्वाद सूं संपूर्ण वेग्यो कार्यक्रम। इण जगह पर जैसो समिति भक्तां रो आदेश वियो है, एक हॉल तो है लेकिन बीरे माथे कांई कोनी। हॉल बण्योड़ो है लेकिन माथे पट्टियां कोनी, छपरो कोनी। कठे? आऊं दो भले। बाने आऊं दो। हां, बुलाओ बाने, यूं थोड़ी है। बाने को म्हां बिकां ई कोनी। आगा बैठोड़ा पर्चा देवो, म्हां बिकांला कोनी। हां। हॉल बण्योड़ो लेकिन माथे पट्टियां चाढ़नी है। और बाबा रे दरबार में यदि कोई ऐसो भलो काम कर देवे, के सा ओ पुण्य रो काम मैं कर देऊं, 200 साल पुराणो, 250-300 साल पुराणो भवन है, धाम है, उंदेड़ी धाम, इण माथे आपां ने पट्टियां चढ़ाणी है और पट्टियां रो कोई भार कोई भगत आपरे कांधा माथे ओढ़ लेवे हरियाणा का, यदि कोई बाहरला भगत भी पधारिया है, कोई मेहमान भी आयोड़ा, तो म्हाने सबां ने हाथ जोड़ के निवेदन है, ई बाबा रे मंदिर में वो आपां ने भवन पूरो करवाणो है। यदि ऐसो कोई पुण्य को काम कर देवे तो बाबो बीने दिन उगां पहली पहली पाछा भंडार भर देवे, क्योंकि महात्मा लोग कह्यो है, दादू दुनिया बावळी सोच मत कर गैली, अठे देवे जिने भगवान पाछा देवेला दिन उगाऊं पहली। बाबा रे दरवाजे कोई घाटो नहीं है। तो आपां ने पट्टियां चढ़ाणी है भवन माथे। सबसे पहली शुरुआत करी है श्रीमान प्रदीप जी खोजा सन ऑफ लादूराम जी खोजा, आपकी ओर से 11,000 की राशि बाबा रे दरबार में, जोरदार तालियां। 11,000। जय हो, जय हो। प्रदीप जी खोजा का बहुत बहुत साधुवाद। किसान छात्र संघ अध्यक्ष भाई प्रदीप जी खोजा, लादूराम जी खोजा, आपकी ओर से 11,000 रुपए बाबा रे दरबार में भेंट कर शुरुआत करी है। आप सभी सूं निवेदन, आप राशि अठे लिखवा सको, कने नहीं है तो कांई कोनी, लिखवा दियो आप बाबा रे दरवाजे। आज नहीं, काले नहीं, परसों तक दे दें, 2 दिनों, 4 दिनों, 5 दिनों दे दें, कठे नहीं जाणो है। बाबा रे आपां ने भवन रे माथे पूरी पट्टियां चढ़वाणी है, ताकि कभी भी चौमासा में, उनाळा में, हियाळा में ई भवन ने आपां काम में ले सकां, कठी प्रसादी करने कोई भगत आवे तो भी आराम व्यवस्था कर सके। इसलिए आपसे निवेदन है और थोड़ो सभी भक्तां हूं हाथ जोड़ के निवेदन है, आप जेड़ी आपरी खरी कमाई है, वा कमाई जरूर अठे लिखावोला, बाबो पाछा भंडार भर देवेला आपरा। यार भींचोड़ा राख्या, अठे नहीं लिखाया, तो पछे सफाखाना में कठी कठी तो आपां ने लिखाणा ही पड़ी। इमें थे अर म्हे भेळा ही हां। उठे लेण में ऊभा रहने लिखाओ, डॉक्टर साहब, रुपया 1.5 लाख ले लो, पण म्हारे बाबा ने छुट्टी दो। डॉक्टर के, नहीं, अभी बाबा तीन गुलबोतल और खांचेगा, थोड़ा रुको, बाबा रे हाल लाटो बाकी है। हाँ, नमस्कार, कितना बोलो? हाँ, हाँ। हाँ, विराजो, बैठो, बैठो। तो देखो, बाबा रो दरवाजे है, लोग लाखों किलोमीटरों पैदल आवे बाबा रा, विश्वास करता करता एमपी, मालवा, उज्जैन, कठूं कठूं, रोहतक, हिसार, हरियाणा, चंडीगढ़, पंजाब हूं, दिल्ली हूं, उत्तराखंड हूं, झांसी, छत्तीसगढ़, झारखंड हूं लोग पैदल पैदल बाबा रे दरवाजे आवे। क्यों आवे? कि बाबो बाने घरे बैठा री आस पूरे। इण वास्ते आप सभी भाइयों निवेदन, आप कार्यकर्ता कने रसीद में जरूर नाम लिखावोला, जिरी आपरी खरी कमाई है, थोड़ा थोड़ा आपां अठे पट्टियां चढ़ा देवां और आगली जागरण वे जिते बहुत बढ़िया आपां घोषणा कर सकां कि भवन बन के तैयार हो गयो। कोई फर्क नी पड़े। इतो मन में होच लियो, टाबर ने ट्यूशन पढ़ने भेज दियो। अर बीरी 2-3 हजार की फीस अलग हूं भर दी आपां। अर पढ़ावे हगळा ही है। आ जरूरी कोनी कि टाबर ने कोनी पढ़ावां, पढ़ावां सब जगह, मोटी मोटी स्कूलां में पढ़ाओ, मैं तो कहूं खूब पढ़ाओ, लेकिन संस्कार मत गमाओ। तो आओ माँ ने याद करां और भक्तां हूं निवेदन, माता बहनों हूं निवेदन, आधी आधी छीण का पैसा थाने ही देणा। 20-30 छीणां, 40 छीणां चाढ़ी और वो भवन पूरो बण जाए। तो आपां सभी भक्त मिलकर ई भवन ने आज रात में तैयार कर लेवां। और काले म्हारो पाछो जागण पिसांगण कने बड़सूरी गांव में, तो बठे जार मैं कह सकूं कि राते हरियाणा गांव में एक भवन बणा के आयो मैं। राते गुडा विष्णुयान गांव बालाजी नगर में, हां, लूणी तहसील में, बठे लगभग 25 लाख, 27 लाख की राशि गौ माता रे वास्ते भेळी करी। परसों मैं मंदसौर एमपी में हा, मध्य प्रदेश में, बठे लगभग 15 लाख री राशि माँ कालिका रे दरबार में आई और आज अठे आई जकी ने काले बड़सूरी में बोलां। तो आपने निवेदन है म्हारो, थोड़ो थोड़ो, एक एक दो दो भाटा रो हारो देवां, बाबा रो भवन बण जाए। इतो मोटो मिंदर भी तो बणा दियो आपां, अबे भवन तो कितनी चीज है। तो जी आपां बैठा जका आधी आधी छीण दीवां, तो मैं भरोसो दिलाऊं आपने, अठूं लगार हडाणा बस स्टैंड तांई भवन बणा सकां, लेण लेण छीणां चाढ़ सकां। थोड़ो थोड़ो हिम्मत करीवां तो। यार हिम्मत री कीमत है सा, 15-20 रुपया री रोज री तानसेन खावां, महीना रुपया 700 वे। 12 महीना रुपया 84,000 वे, 12 महीना रा तानसेन का 84,000 रुपया वे। यार कचरो खार लोगां री भीत मां थूकां। 84,000 की तानसेन खा जावां 12 महीना में, 10 साल में रुपया किता वे? 80 लाख। 10 साल में 80 लाख रो कचरो खा जावां। 80 लाख रुपया भेळा कर्या हुवे तो टाबरां ने पणाई दे नाने रिया। हाँ, 80 लाख रुपया जो मटकी भर दीवां ना, तो पड़ोसी पणाई दे, थारा टाबरां ने मैं पणाऊं, तू बैठो हलवाई मैं करूं। यार मैं बैठा बैठा, हाँ। ब्याज ब्याज में लोग आपां रा टाबर लुजाय दे। इण वास्ते आपने हाथ जोड़ के निवेदन है, बाबा रे वास्ते हाथा जोड़ी कर रिया, थोड़ो थोड़ो उबारो करणो आपां ने। माता बहन सबने निवेदन है, यार आपां रे तो हगळा नरेगा रुपयो घर में पड़्यो है। हाँ, पड़्यो ना? अब इने बारे काढो, पछे काई करो बीने? मन ध्यान है, चौकड़ियां कुण कित्ती खोदे? जावे गजबण बोतल ढोळ पाछी घरे। हाँ, वो जको रुपयो बेस के नीचे दबायोड़ो, माथे कपूर का गोळा नाख्योड़ा, बीने बारे काढो। इता रुपया ने भींचणो नी है, कदी कड़ी नोटबंदी हो जावे, ठा थोड़ी पड़े। इण वास्ते गांधी जी ने बारे काढो, वे कपूर में अमूजगा, हैंग रूंगता उड़गा बारे। क्यों, कपूर में केमिकल घणो है। हाँ, तो आप निवेदन है, बाबा रे भंडारे में कोई पीछे नहीं रहेगा। और अठे दे दिया, मैं वादो करूं ई मंच पर, बाबूजी नारायणदास जी महाराज रे मूंडा आगे बैठोड़ो आ चीज कहूं, अठे कोई दे दिया, बीने दूजी जगह देवण की जरूरत नहीं है, कठे कोई सपा का नाम देने की जरूरत नहीं पड़े, क्यों बाबो सब कष्ट हर देवे। आओ, बीच में खड़ा जगह बैठो आप, आप खड़ा क्यों हो? भाई साहब, मोबाइल लियोड़ा, मन ध्यान है, फ्री में सरकार दियो जको, हेठा बैठ जाओ, मने मत बताओ। सिंह भगवान रो निवेदन है, ऊबो जगह डाचो भरो है। डबे डबे ही जाए। हाँ। यार मोबाइल कोई लावते हगळा रा। हाँ। ये माता बहनों की तरफ जका भाई खड़ा हो, इण आड़े आ जाओ। इधर माता बहनों की तरफ कोई खड़ा नहीं रहेगा। या तो आप थोड़ा पीछे हट जाओ, या यहाँ से हट जाओ, पीछे हट जाओ थोड़ा। प्लीज मर्यादा को ध्यान रखो। अपनी माताएं बहनें बैठी है। हाँ। अणा दरी माथे बेवो ना आराम। उण बेवो। अठे थे वो तानसेन है, अठे थूक रिया हो, एक बार बेवो। आ दरी माथे फिकर करे। सिंह देवता निवेदन है, थोड़ा जीमणा पाड़े जाओ, तो अड़ने भाई ऊबा, अड़ने थोड़ा, हाँ, अड़ने, हाँ, अड़ने। हाँ, मेरे, हाँ, थोड़ा धके जाओ, धके। या कांई डरे भाई, कुकरेला रे भाटा फेंक्योड़ा ने कांई लागे शेर आयो है? हाल तो देखो ने, थंबा पकड़ने एड़ा ऊबा के शेर री गाबड़ पकड़ी है। हेठा बैठ, हेठा बैठ जाओ, हेठा बैठ जाओ। 4-5 महीना पहली गणमंगरा में आयो, आयो कि नी आयो? अर के आज हडाणा में आयो, बैठ जाओ हेठा। हाँ। रात रा हपना में आवेला ने हैंग बदावणा तोड़ेला हूता हूता। कहणो नी मान्यो ना, शेर हपना में आवेला, हपना में। सुबह फजर बाई कोयलो और लूण लियोड़ो और लूण मिर्चा करेला। हे माताजी, म्हारो छोरो रात ऊपड़ा भांगना क्या लाता पटक पटक पटक। बोलो जगत माँ ने याद करां। बोलो श्री चामुंडा दरबार की। थारी चरणी जोगमाया। थारी चरणी जोगमाया। थारी चरणी जोगमाया ओ। जगदम्बे मात की। जोगमाया। म्हारी चरणी जोगमाया। हरी अडाणा रा भगत माता चुंदड़ी मोलाई माँ। हरी अडाणा रा भगत माता जी चुंदड़ी मोलाई माँ। अरे हरी अडाणा रा भगत माता चुंदड़ी मोलाई माँ। हरी अडाणा रा भगत माता चुंदड़ी मोलाई माँ। ए जी लाल कसुमल मैया ओढ़ो चुंदड़ी। ओ लाल कसुमल मैया ओढ़ो चुंदड़ी। प्यारी लागे लागे जी जगदम्बा री चुंदड़ी। प्यारी लागे वो माता जी री चुंदड़ी। अरे घणा प्रेम सूं आयो, अरे घणा भाव सूं आयो, मैं तो लायो चुंदड़ी। ओ घणा कोड सूं लायो, मैं तो लायो चुंदड़ी। प्यारी लागे लागे जी माता जी री चुंदड़ी। प्यारी लागे ओ माता जी री चुंदड़ी। चुंदड़ी री छाया माजी सा भगता पर राखो माँ। चुंदड़ी री छाया माजी सा भगता पर राखो माँ। ए जी चुंदड़ी री छाया छाया भगता पर राखो माँ। ए चुंदड़ी री छाया माजी सा भगता पर राखो। ए जी ओम मुंडे लगावे थारी चुंदड़ी। ओ ओम मुंडे मैया गावे चुंदड़ी। ए जी बाबू राहुल गावे थारी चुंदड़ी। ओ ओम मुंडे मैया गावे चुंदड़ी। ए जी माली प्रकाश थारी गाई चुंदड़ी। ओ माली प्रकाश थारी गाई चुंदड़ी। ए प्यारी लागे लागे जी जगदम्बा री चुंदड़ी। प्यारी लागे ओ माता जी री चुंदड़ी। अरे घणा प्रेम सूं आयो, घणा भाव सूं आयो, मैं तो लायो चुंदड़ी। ओ घणा प्रेम सूं लायो, मैं तो लायो चुंदड़ी। ए प्यारी लागे लागे जी जगदम्बा री चुंदड़ी। प्यारी लागे वो माता जी री चुंदड़ी। जगदम्बा री चुंदड़ी, माता जी री चुंदड़ी। अपनी कुलदेवी मात की। बोलो जगदम्बे मात भवानी की, वीर पाबूजी महाराज की, बोलो अजमलगढ़ अवतार की।